हेडलाइन के प्रायोजक हैं संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय पचपेड़ी, जिला बिलासपुर। सत्र 2022-23 के लिए विभिन्न संकायों में प्रवेश प्रारंभ। प्रवेश के लिए इन नंबरों पर संपर्क करें, 9752196355 और 8349353067। पूर्व गृह मंत्री ननकी राम कंवर के घर चोर मन बोलिन धावा। विधायक कॉलोनी के घर ले 80,000 रुपया के सैमसंग एलईडी टीवी ला चोर मन करिन पार। पुलिस चोर के तलाश में जुटिस। रायपुर म देर रात प्रेमिका के हत्या कर प्रेमी खुद फांसी लगा के करिस खुदकुशी। दूनों ग्राम फेकारी, थाना उतई के रहिन रहइया। देर रात पुराना बस्ती के किराया के मकान म प्रेमी कमलेश ह मृतिका अर्चना साहू ला हथौड़ा अउ ब्लेड से मार के करिस हत्या। बाद म खुद लगा लिहिस फांसी के फंदा। अंबिकापुर म महतारी एक्सप्रेस के चालक के संग मारपीट के घटना आइस आघू। वाहन पार्किंग के चलत विवाद होए म कांग्रेसी नेता बंटी शर्मा ऊपर मारपीट करे के लगे हे आरोप। ड्राइवर ला इलाज बर अस्पताल म कराए गए हे भर्ती। धमतरी जिला म लगातार होवत बारिश से गंगरेल डैम होइस लबालब। कुकरेल बांसपारा पुल के ऊपर ले बहे लगिस पानी। ओडिशा ले जोड़इया सिहावा बोराई मार्ग, धमतरी से नगरी मार्ग अउ कोरेगांव से गट्टासिल्ली मार्ग म आवागमन होइस ठप। अर्जुनी थाना म भराइस बारिश के पानी। बस्तर इलाका म लगातार होवत बारिश के चलत नदी नाला उफान म। अचानक पानी बाढ़े ले कांकेर के मेढकी नदी म मछली पकड़े उतरे जैतपुर के अजब सिंह उसेंडी के जान आइस संसत म। बीएसएफ के जवान मन नदी म फंसे अजब सिंह के बचाइस जान। बलौदाबाजार म भाजपा के महिला पार्षद सविता साहू के दुकान म घुस के जानलेवा हमला। हमलावर नगर पालिका के नियमित कार्यवाही से रहिन नाराज। पार्षद ला परिवार समेत जान से मारे के दिहिन धमकी। जम्मो वारदात दुकान म लगे सीसीटीवी कैमरा म होइस कैद। पुलिस ह मामला म छह लोगन के खिलाफ एफआईआर दर्ज कर मामला के जांच में जुटिस। बीजापुर म अब तक सबसे ज्यादा बारिश करे गइस दर्ज, जेकर चलत नदी नाला हे उफान म। बस्तर म तैनात सुरक्षा बल के जवान देवदूत बन के इलाका म सेवा म जुटिस। कैका इलाका के घुमरा गांव म जवान मन गर्भवती महिला लक्ष्मी भोगाम ल बोट के सहारा नदी पार कर पहुंचाइस एम्बुलेंस तक। राष्ट्रपति चुनाव ल लेके चुनाव सामग्री पहुंचिस दिल्ली ले रायपुर। मतपेटी ल लाए बर हवाई जहाज म कराए गइस एक सीट बुक। निर्वाचन अधिकारी रायपुर हवाई अड्डा ले प्रदेश पुलिस के एक दस्ता एस्कॉर्ट कर पहुंचाही विधानसभा तक। 18 जुलाई के मतदान प्रारंभ होए तक स्ट्रांग रूम म रखे जाही बंद। कोरबा के कोरबी पुलिस चौकी क्षेत्र म एक बस कंडक्टर के जमके करे गइस पिटाई। कंडक्टर के गलती सिर्फ अतके रहिस के एक सवारी ल कहे के बाद भी नइ दिहिस सीट। मारने वाला ल बताए जावत हे आरोपी सेना के जवान। कोरबी पुलिस चौकी मामला के करत हे जांच।